नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नुमिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुज़िल्ल लहु व मन युज़लिल्हु फला हादिय लहु व नशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीक लहु व नशहदु अन्न सय्यदना व शफीअना व हबीबना व मौलाना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम या अय्युहन नासु इत्तक़ू रब्बकुम इन्न ज़लज़लतस्साअति शैउन अज़ीम यौम तरौनहा तज़हलु कुल्लु मुर्ज़िअतिन अम्मा अर्ज़अत व तज़अु कुल्लु ज़ाति हम्लहा व तरन्नास सुकारा व मा हुम बिसुकारा वलाकिन्न अज़ाबल्लाहि शदीद सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम। दुरूद शरीफ सल्ली अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। काबिल सद एहतराम हाज़रीन जमात, 5 शाबानुल मुअज़्ज़म यानी शाबान जो पहिरियों जुमो 1442 हिजरी गोठ वली मोहम्मद बुरड़े में मदरसा अरबिया तालीमुल कुरान हम्मादिया जे ज़ेर एतमाम बिरादर मोहतरम हाफिज़ मोहम्मद सलीम साहब बुरड़े जे हुक्म जी तामील कंदे हाज़री थी आ। अल्लाह पाक समूरन जो अचण बुद्धण कबूल फरमाए। जी अज मस्जिद में नमाज में गॾु आहियूं ई अल्लाह पाक असां सभिनी के जन्नत में भी गॾु रखे ऐं कलमे जे सदको ईअं थींदो इंशाअल्लाह। कलमे जे सदको लोडा लमा लाहा चाड़ा सर्दियों गर्मियों ये ईंदियूं पर पंहिंजो अक़ीदो पंहिंजो ईमान पंहिंजो यकीन पुख्तो हुजे। अल्लाह जे रहमत में उम्मीद आ। 2 वॾियूं हस्तियूं आहिनि असां सां, हिकु क़ुरान मजीद ॿियो मिठो मुहम्मद करीम। लोडो ना है इंशाअल्लाह, बाक़ी हवा जा झूठा ईंदा
करे उत्तर जी करे ॾखिण जी लॻंदियूं, पर तव्हां अॼु इरादो कयो त पंहिंजी ज़िंदगीअ जे अंदरि, पंहिंजी हयातीअ जे अंदरि हिन क़ुरान पाक सां बेवफ़ाई न कंदासीं। ऐं ॿुधी छॾियो, दुनिया हलेव हिन सोणे जे करे। मां त एॾो ख़ुशि थींदो आहे, हिते ॿ टे हाज़िरियूं थियूं आहिनि। अॼु त अञा मूंखे मंज़र नओं नज़र आयो। मदरसे जो इज़ाफ़ो, 50 मुसाफ़िर तालिब, 3 उस्ताद, तक़रीबन 17 छोकरा हाफ़िज़ थियनि था, जंहिंजी ईंदड़ साल में दिस्तार थींदी। वली मोहम्मद बुरड़े जे ॻोठ ते 4 चंड लॻी आहे। अल्लाह कीअं राज़ी थियो, अकुल न पियो मञे। सम्झो त का रब वटि तव्हांजो दुको दाख़िल हो, जो रब अहिड़ी रहमत तव्हांजे ॻोठ खे ॾिनी आहे। अल्हम्दुलिल्लाह। त चओ, अल्लाह से फरमायो, वमा बिकुम मिन निअमतिन फमिन अल्लाह। माण्हू त दुनिया जूं, माल जूं, नौकरियुनि जूं, कारोबार जूं दुआऊं घुराईंदा आहिनि, पर इहा दुआ तुंहिंजे कम जी न आहे। दुआ हीअ घुर त बच्चा बि क़ुरान जा हाफ़िज़ थियनि, न्याणियूं बि क़ुरान जूं हाफ़िज़ थियनि, सॼे ॻोठ में क़ुरान जो आवाज़ अचे। दुआ इहा घुर, जॾहिं क़ुरान जो आवाज़ आयो त तुंहिंजो रिज़्क़ बि कुशादो, तुंहिंजी रोज़ी बि कुशादी, तुंहिंजा कारोबार बि तरक़ी कंदा। सभु शयूं बदल थी हिन क़ुरान सां सभु मिलंदियूं, का शइ न रहंदी। जेको रब पंहिंजे दुश्मननि खे सभु कुझु ॾिए थो, उहो तो मञींदड़ खे न ॾींदो। ॻाल्हायो त सही, ॾिनो बि अथई। इहे तव्हांजा जुमिला लखनि में तोड़न जहिड़ा आहिनि, त ॾिनो बि अथई। फरमाई, वमा बिकुम मिन निअमतिन फमिन अल्लाह। बाना समूरियूं नेमतूं अवां ते मां अल्लाह पाक जे तरफ़ां आहिनि। के त रोअंदा विया, के त खिलमो पाणी ॻाड़ींदा विया, के त रब खां दुआऊं घुरंदा हलिया विया। अल्लाह पाक असांखे आख़िरी नबी मुहम्मद जो उम्मती कर, पर उन्हनि जूं दुआऊं क़बूल कोन थियूं। उहो नबी मिठो मुहम्मद रब तव्हांजे पुखे ऐं भाङे में रखियो। शुक्र कयूं, चओ अल्हम्दुलिल्लाह। ऐं उहो कलमो मिलियो आहे जंहिंखे दुनिया जे आलमनि लिखियो आहे त जेकॾहिं 2 पुड़ तराज़ीअ जा खड़ा कजनि, हिक पुड़ में 7 ज़मीना, 7 आसमान, अर्श कुर्सी, लो कलम, सिदरतुल मुंतहा, समंदर, कच्चा पक्का, वारनि जूं भिटां, जबल, पहाड़, सभु रखी करे ऐं ॿिए पलड़े में कलमे पाक जा इहे जुमिला ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह रखजनि, ऐं कोई तोर करण वारो तोर करे त कलमे वारो पासो गरो थींदो, हो टंगिजी बीहंदो। इहो कलमे जो वज़न आहे जेको अल्लाह तव्हां असांखे ॾिनो आहे। हिकु दफ़ो समूरा ॾाढा पढ़ो, ला इलाहा, सॼी मस्जिद गूंजे, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। मुबारक अथव सभिनी खे, चओ अल्हम्दुलिल्लाह। कोई मुलाज़िम हूंदो हिते, कोई दुकानदार हूंदो, कोई मज़दूर हूंदो, कोई कारोबारी हूंदो, असां ऐं तव्हां सभु कलमे पढ़ण जे करे हिक नबीअ जा उम्मती हूं, हिक बूढ़े जा काना हूं, हिक घर जा भाती हूं। हीअ जुदा ॻाल्हि आहे। कोई बुरड़ो आहे, कोई कलादी आहे, कोई लिखारी आहे, कोई भुट्टो आहे, कोई कोलाची आहे, कंहिं ॿी बिरादरियुनि जा बि मुंहिंजी दोस्त सॼण वेठा हूंदा।
इहे सुञाणप लाइ आहिनि पर क़यामत ऐं आख़िरत में असां हिन क़ुरान जे करे सुञाणपासीं। ही मदरसो तालीमुल क़ुरान हे मोहम्मद सलीम जो कमाल नाहे, जंहिं जगह ॾिनी उन जो कमाल नाहे, जेके तव्हीं हमदर्द आया हो इहो तव्हां जो कमाल नाहे। असां समूरनि ते चओ अल्लाह जो एहसान आहे। कंहिंजो हिकिड़नि दुनिया जो सामान खयो, हिकिड़नि माल ऐं दौलत खे पसंदि कयो। माल ऐं दौलत जो हाल इहो आहे जो जेसी ते जीअरो आहे त जी बिस्मिल्लाह हलियो वियो त जेके खीसे में पयल शइ आहे उहा बि असां ऐं तव्हां जी नाहे। बसि जॾहिं साहु निकितो हाणे हे रुमाल हे टोपियूं हे अजरक हे पटका हे जुतियूं हे वास्कोटियूं हे सूटर बैंकनि वारा रखियल पैसा त तुंहिंजा न आहिनि, घर में रखियल त तुंहिंजा न आहिनि, पर जेके ॿ रुपया खीसे में हुयई उहे बि तड़ महल गुसल महल तुंहिंजा कढी करे ॿाहिरि रखंदा। वाच बि लही वेंदी, सोना लाकेट बि लही वेंदा, सोनियूं मुंडियूं बि लही वेंदियूं। हाणे जेके हिन खे जमायत संगत अजरक विधा अची मोतड़ा विधऊं उहे बि लही वेंदा। जंहिं रिलीअ ते सुम्हियल हो उहा रिली बि खिसकायो, जंहिं खट ते जनाज़ो खणी हलियो उहा बि मोटायो। ॿ चादरां कफ़न जूं जंहिंजे करे हिन जो जिस्म ढकियल आहे इहो वञी करे क़बर में सुम्हारियो। हाणे ही क़ुरान जेकॾहिं दुनिया में राज़ी करे वियो आहे त तुंहिंजी क़बर जन्नत जो बाग़ आहे। सम्झो था न? जेकॾहिं अल्लाह न करे अहिड़ो को माण्हू हूंदो त कोन, पर जेकॾहिं कोई आहे जंहिंजे दिलि में थोड़ी मूंझ या थोड़ो उन जे तबियत ते बोझ आहे त हे तालिब कीअं पिया पढ़नि, हे क़ुरान कीअं पियो पढ़ाइजे, हे चपे चपे हिकु कमरो त वरी ॿ त वरी टे, इहे कीअं थिया? त पंहिंजी मूंझ दूर कर, पंहिंजे दिल जे अंदर खे नूर सां धोई ऐं साफ़ करे। जेॾो क़ुरान वधंदो ओतिरो अल्लाह जी रहमत वधंदी। जेतिरो बच्चा क़ुरान पढ़ंदा ओतिरो रिज़्क़ वधंदो। जेतिरो घर में अल्लाह जो नालो ईंदो ओतिरो अज़ाब टरी वेंदो। जेतिरो बानू मस्जिद में ईंदो ओतिरी अल्लाह जी रहमत ईंदी। मुंहिंजे पाक नबीअ फरमायो पंहिंजी सुहिणी ऐं पाक ज़ुबान सां त जंहिं नमाज़ 5 वक़्त पढ़ी, जंहिं क़ुरान जी तिलावत कई, उन जी क़बर अल्लाह रोशन कंदो। दिल घुरे थी त क़बर रोशन थिए। उतां खां बंगला ऑफिसूं घर त जे बिजली न आहे त सोलर सिस्टम बैटरियूं यूपीएसियूं हणाए बि पाण पंहिंजे घरनि खे रोशन कयो आहे। क़बर तुंहिंजे नज़र में चौतरफ़ मिटी आहे पर अंदर नबी पाक सुहिणे मदीने वारे साईं फरमायो त इहा जन्नत जे बागन मों बाग आहे। कंहिंजे बागन मों? तुझे बुरड़नि जे लख सरदारनि जा बंगला ऐं बाग तुझे बलोचन जा मोटल, तुझे महर सरदारनि, तुझे कोलाची सरदारनि, तुझे भुटन सरदारनि, जंहिं जंहिं बिरादरीअ जा मौजूद हो वज़ीर मिनिस्टरनि जा बंगला वध वध किलोमीटर 2 किलोमीटर 4 किलोमीटर जन्नतीअ जो बंगलो। अरब जो घोड़ो 70 वरियूं पंधु करे हिक जन्नतीअ जो बंगलो न खुटाए। हाँ मामूली ॻाल्हि थोरी आहे। ॻाल्हि अची वई आहे त पोइ थोरो जन्नत जो चक्कर ॾियारे छॾियांव। दिलि घुरे थी चओ समूरा माण्हू पार्क घुमंदा आहिनि, रांदि जा मैदान। हिन मस्जिद खां वधीक कहिड़ी जगह जो असां पंहिंजो पाण तबाह पिया कयूं। अच मस्जिद में जेको ख़ुदि जन्नत जो बाग आहे। फरमायो मुंहिंजे महबूब पैगंबर एडी वॾी जन्नत, वरी उन जन्नत जो बंगलो जंहिंजी हिक सिर सोन जी, हिक सिर चांदीअ जी, गारो मुश्क अंबर जो ऐं 70 हूरा घणियूं
साईं घुमन थियूं फिरन थियूं चक्कर थियूं ॾियनि उहे जेके असांजूं हूरूं आहिनि उन्हनि जो ते जन्नत में छा हाल आहे पढ़ूं क़ुरान क़ुरान पढ़ूं साईं हूरुम मक़सूरातुन फिल ख़ियाम हूरुम मक़सूरातुन फिल ख़ियाम लम यतमिसहुन्न इंसुन क़ब्लहुम वला जान फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान अल्लाह फरमायो मोमिनो मुसलमानो कलमे पढ़ण वारो अवां दिल न हारियो हां न लायो 70 हूरा खीमन में बंद आहिनि कमरन में बंद आहिनि न कंहिं मर्द ॾिठो त न कंहिं न जिन तव्हां ईंदव पंहिंजे बंगले जो दर पाण खोलींदव शामिल लिखियल आहे जीअं तव्हां ॿुधंदा न आहियो सिंधीअ में त फलाणे जो कन ते तुरो आहे हा सही कलमे पढ़ण वारी उम्मत जो बि कन ते तुरो आहे ॿिनि ॻाल्हियुनि खां बचो हिकु शिरक ॿियो हिक ॿिए जा हक़ न खाओ हुनखे चइबो आहे हुकूकुल्लाह हिनखे चइबो आहे हुकूकुल इबाद यतीमनि जो माल न खाओ पाड़े जा खाता न बञो कंहिंजो बनू न सोर न्याणियूं जवान न विहार यतीमनि जो माल न खा फ़ैसिले में कूड़ी शादी ॾेई कंहिंजो घर न साड़ पाण खे बचाईंदो हलो शिरक खां बची हलो इहा जन्नत इंतज़ार में आहे मरण जी देरि आहे क़ब्र खां कमु शुरू आहे इरादो आहे इन जन्नत में 4 नारूं आहिनि अचो त क़ुरान पढ़ो फरमाई मसलुल जन्नतिल लती वइदल मुत्तक़ून फिया अनहारुम मिन माइल गैर आसिन व अनहारुम मिन लबनिल लम यतगय्यर तअमुहु व अनहारुम मिन खमरिल लज़्ज़तिल लिशारिबीन व अनहारुम मिन असलिम मुसफ़ा अॼु इंशाअल्लाह हितां निकिरण खां पोइ मूंखे त उमेद आहे त सभु निमाज़ी हूंदव पर जेकॾहिं को सुस्त आहे त इरादो कयो त निमाज़ पढ़ंदासीं सिर्फ़ु जुमे जी मथों कहिड़ो महीनो थो अचे इरादो कयो त रोज़ा बि सिर्फ़ु 27 जो चओ रोज़ा बि 30 नमाज़ा भी 5 अल्लाह तव्हांजे इरादे के कबूल फरमाए दुनिया हथन जी मरवा जमींदार हलिया विया सरदार हलिया विया खान भोतार कबरुन जा चक्कर त ॾेई जो बंगला ऐं पेट्रोल पंप प्लाट ॾिसंदव त दिमाग़ में हवा फूकबी कब्रिस्तान जो चक्कर ॾेई आहे 8 ॾींहं 15 ॾींहं त केरु सुम्हिया पिया आहिनि जन जा तकनि जा तक हा अॼु मिटीअ जे अंदरि हिन का शइ खणी कोन विया कंहिंजा पुट वारिस कंहिंजा पोटा वारिस कंहिंजा ॾोटा वारिस कनगे त औलाद हुई कान पोयों मिल्कियतुनि ते माण्हू मरी विया मां हिकिड़ो जनाज़ो पढ़ायो मुनू कलाक जनाज़ो न पियो थिए मुनू कलाक उन जा पोयां विढ़ी पिया पोइ इहो पटको मेड़ करे मां चयो बाबा जनाज़ो पढ़ूं पूरियूं तॾो कयो पोइ अलाह भला तव्हांजो मसइलो आहे हिकु ॻाल्हि इहा खोड़े अक्से में हिकिड़ो जनाज़ो पढ़ियो त हिकिड़ो माण्हू थी बीठो चए मरहूम ॾे मुंहिंजा 12.5 लख कर्ज़ आहे बाबा होशियारी वठो ए दुनिया कम जी नाहे चओ समूरा बस गुज़र सफ़र जी कर बाक़ी जेको ॾिनो थी रब उहो अॻिते मोकिल रवानू कंदो वञू त उते बि कुझु मामिलो ठही हिते त असां हाणे हथु कयो आहे पर मुंहिंजा अज़ीज़ो ऐं मुंहिंजा दोस्तो असांजे कम जी शइ उहा आहे जेका अलाह जे नाले ते अॼु हेॾो वॾो जलसो क़ुरान जे रहमत जो ख़ैर ख़ैरात आलिम जलसा पिंडाल जन ॾिनो अल्लाह उन्हनि जे बच्चनि में रिज़्क़ में बरकत करे अॻिते बि हिन मदरसे जो मुहाफ़िज़ अल्लाह केरु ॾींदो चओ समूरा ॾियण वारी ज़ात रब जी आहे ॾींदो वञ जन्नत में जॻह ठाराईंदो वञो
फरमायो मुझे आका पैगंबर जे ज़मीन ते मस्जिद ठाराई उन जन्नत में पंहिंजो महल ठारायो। ऐं तालिब जेके क़ुरान पिया पढ़नि रिलिन ते वेठा आहिनि, हेठि सुम्हिया पिया आहिनि, उन्हनि जे सीननि में क़ुरान हिननि 8 ॾींहंनि में मौलवी अलाह असांजा हेॾे टेक जो अधो बीहो हिक ॿिए खे ॾिसूं न साईं। ॾिसण जो मज़ो पंहिंजो आहे। हिकिड़े जलसे में 15 हाफ़िज़नि दिस्तार कई, उनमें हिकिड़ो अहिड़ो छोकिरो जंहिं 15 महीननि में क़ुरान यादि कयो। ॿिए जलसे में कारी साहिबनि जी दिस्तार थी, चयऊं हे छोकिरे 9 महीननि में क़ुरान यादि कयो आहे। चओ साईं 9 महीना हे वॾो क़ुरान यादि। स्कूल कॉलेज यूनिवर्सिटियूं बंदि आहिनि, तालीम आहे कोन, पर ख़र्च वॾो आहे। क़ुरान जा मदरसा 24 घंटा खुलियल आहिनि। अल्लाह जी रहमत वॾी आहे। न्याणियूं बि पढ़नि पियूं, बचड़ा बि पढ़नि पिया। इहे जॾहिं क़ुरान पढ़ंदे घरनि में ईंदा त तुंहिंजे घरनि में रब रिज़्क़ जा दर खोले छॾींदो। पढ़ो क़ुरान, बच्चनि खे पढ़ायो उहो क़ुरान जेको रब महबूब करीम के रात जे घड़न में जागायो। या अय्युहल मुज़म्मिल कुमिल लैल इल्ला कलीलन निस्फहु अविल कुस मिन्हु कलीला औ ज़िद अलैहि वरत्तिल क़ुरआन तरतीला। अल्लाह हिन सॼी जमायत जो अचण क़बूल कर। अल्लाह इन सभिनी जे कदम कदम के कबूल कर। आमीन चो। मौलाना 2 महीना 3 अॻु में सखर जी हिकिड़ी मस्जिद में मुंहिंजी तकरीर रही। मस्जिद जे पेशमाम माई बि ॾिठो त मस्जिद शिगल हुई। उन सिर्फ़ु एतिरो चयो साईं मस्जिद लाइ तव्हां थोरी दुआ जी अपील कयो। मां चयो मां दुआ जी अपील सिर्फ़ु न कंदो आहियां, बल्कि मां अमली अपील कंदो आहियां। मां जो हीअं अर्ज़ु कयुमि त हिकिड़ो पोड़ो मां पाण ॾिठो लठ ते आयो पे अची हेॾो कुंड में वेठो त उथी करे चयो साईं जुमो पढ़ी मां हिन मस्जिद जे लाइ ₹1,00,000 लिखारायां थो, खणी ईंदुमि। घणो? इहो ₹1,00,000 हुनजी पेंशन ही, सरकारी मुलाज़िम हो, को रिटायर थियल, उनजी ₹1,00,000 पेंशन ही 1 ॾींहुं अॻु में मिली हुअसि। जुमो पढ़ी खणी आयो ऐं लफ़्ज़ कहिड़ा चई साईं मौलवी साहब भरवसो न आहे हयातीअ ते, मतां ईंदड़ जुमे ते मां न हुजां। ऐं तवजो कयो त मां तव्हांखे इहा ॻाल्हि बि ॿुधाए छॾियां। उहो जुमो छॾे सूमर जे शाम जो मुंहिंजे फ़ोन आई साईं उहो पोड़ो फौत थी वियो। ₹1,00,000 खयूं, चई मां बचनि खां बि मोकल वरिती आहे, घरवारीअ खां बि। सभिनी चयो आहे त बाबा जे हथ सां तूं ॾेयूं थो वञे त असां सभु राज़ी आहियूं। अॼु ज़िंदगीअ जो हे लम्हो सम्झो मतां अॼु असांजो आख़िरी जुमो हुजे, ईंदड़ ते कंहिंखे गारंटी कान्हे। चओ समूरा अॼु जेका नमाज़ पढ़ियव, अॼु जेको क़ुरान ॿुधव, अॼु जेको ख़ैर जो कमु थियो, इन जो मौक़ो वरी सुभाणे न मिलंदो। इन जे करे क़ुरान तो फरमाए फरमाया अय्युहल्लज़ीना आमनु तक़ुल्लाह, ईमान वारो ड्रिजो अल्लाह खां एतिरो ड्रिजो जेतिरो हक़ आहे तव्हां ते अल्लाह जो। वला तमूतुन, न मरजो इल्ला व अंतुम मुस्लिमून, मरो त कलमो पढ़ी मुसलमान थी रसूल जा सच्चा आशिक उम्मती थी करे मरजो। असां दुआ करण आया आहियूं, अॼु कंहिंखे पिटण न आया आहियूं। ॻोठ वारा हुजनि या ॿियनि ॻोठनि जा, असां जंहिं नबीअ ते कलमो पढ़ियो आहे उन नबीअ दुआ सेखारी आहे। कंहिंखे पारा तो ॼण न आया आहियूं। अक़ीदो पुख़्तो कयो, अमल सालिह कयो, दुनिया ऐं मामलनि जे इन खबी सॼीअ खां बचो, मतां सुभाणे मामिलो ॿियो थिए ऐं उते अखियुनि मां रत जा ॻोढ़ा निकिरंदई पर को ॿुधण वारो न हूंदी। अॼु पाणीअ जा ॻोढ़ा ॻाढ़, रब राज़ी थींदो। तबलीग वारा वीचारा घुमंदा आहिनि, पोइ के माण्हू अखियूं भञंदा आहिनि त घर कोन अथनि, बच्चा कोन अथनि, सॼो ॾींहुं हंध खयूं घुमनि था। मुंहिंजा मिठा बाबा पंहिंजो खाइनि पिया, रब ॾिनो अथनि, तुंहिंजे दर ते अचनि पिया। हे तालिब, हे ख़ैर कम वारा, मस्जिदनि वारा, अलाह जे नाले वारा, इहो क़ुरान खोलियूं वेठा आहिनि।
ईअं न चओ त इन्हनि जा पीउ माउ के निंझणका आहिनि या छोरा निंझणका आहिनि पुट कढी छॾिया अथऊं वेठा था पढ़नि क़ुर 24 कलाक थाल खणी घरनि जे दर ते मानी पिया वठनि कॾहिं इन्हनि खे हिकारत जे नज़र सां न ॾिसजांइ इहो अलाह तो ते राज़ी थियो आहे जो तुंहिंजे दर ते इहे नेक सालिया मोकिलिया अथई केरु राज़ी थियो आहे चओ समूरा इलेक्शन के मौके में वडेरा भोतार सरदार खान एक गाड़ी वींदी आहे ॿी वींदी आहे टी वींदी आहे चौथी पोइ छा चवंदा हो फाथा हूं रत थिया हूं ख़ुदा पाड़ पटे न या ख़ुशि थींदा हो त से बादामियूं बि आंदियूं आहिनि अखरोट बि आंदा आहिनि सूफ़ बि आहे दूध पती बि आहे पाणी पती बि आहे मिनरल वाटर बि आहे टिन बि आहे जेका शइ पसंदि कयो हो ऐं मां इहो बि चई छॾियां त जेको तॾे थी अचे मनो बि नाहे मां हिकिड़ो अर्ज़ु पियो कयां त थींदा हूं न ख़ुशि पर जाते नबीअ जा महिमान अचनि जाते अल्लाह जा महिमान अचनि ऐं तोखे हथ खां वठी चवनि हल मस्जिद ॾे हल क़ुर पढ़ इन्हनि जा तो ते लख थोरा आहिनि अल्लाह ॼाणे थो पर क़द्र तॾहिं पवंदो जॾहिं साहु निकितो अॼु नथो पए जो दीन मुफ़्त में मिलियो आहे 4 नारूं जन्नत में ॻाल्हि यादि आहे मसलुल जन्नत लती वुइदल मुत्तक़ून फीहा अनहारुम मिन माइल गैर आसिल 4 नहरूं अॼु परे पाणी आहे कॾहिं न आहे कॾहिं वाह लथल खीर त ख़ालिस मिले ख़ुदा ॼाणे माखी त सफ़ा अण लभ आहे शराब हे जेको हले पियो बाज़ार में इहो शराब न आहे इहो वॾो हराम खोरी आहे इहो पीअण जो ढुक भी हराम आहे जंहिंमें बेहोशी ऐं नशो अची वञे न ख़बर पए न्याणीअ जी न अमड़ जी इहो हराम आहे हुते 4 नहरूं आहिनि हिक नहर पाणीअ जी चओ छा जी ॿी नहर खीर जी 3 नहर शराबन तहूरा जी चौथी नहर माखीअ जी क़ुर थो फरमाए छा में लिखियल आहे खोलियो तो मां हाणे वेठो आहियां ॿधल आहियां नमाज़ पढ़ी भी तव्हां परे न वेंदुमि इंशाअल्लाह तव्हां सां ई गॾु हूंदुसि खोलियो क़ुर तर्जुमो पढ़ो 4 नहरूं जन्नत में ऐं हिक जन्नतीअ जो बंगलो एॾो वॾो हूंदो जो 70 वरियो अरब घोड़ो पंधु करे त तुंहिंजो बंगलो न खुटाए इहे जन्नत जूं शयूं तयारु आहिनि तव्हां तयारु आहियो इरादो तव्हांजी बि तयारी जन्नत जी पूरी आहे दुआ घुरूं त रब सभिनी खे ॾे ऐं तकलीफ़ कान्हे कमंद जे वाढीअ में तकलीफ़ कणक जे लाबारे में तकलीफ़ थ्रेशर में तकलीफ़ भींडियूं पट त जॾहिं आंगुरनि में प्लास्टिक ॿध उन में बि तकलीफ़ आहे पाणी वराए त नाग भलाऊं वञी खॾनि में किरे उन में बि तकलीफ़ दुकान हलाए त रोज़ 40 ॿार उथ फट मिठड़ा ॾे कारा मिर्च ॾे धाणा ॾे हर भॼ हर वेह उन में बि तकलीफ़ जन्नत में वञण लाइ तकलीफ़ ई कान्हे रोज़ क़ुर पढ़ 5 वक़्त नमाज़ पढ़ अबे अमड़ जो दीदार कर सभिनी सां भलो हल जन्नत तुझे ते इंतज़ार में आहे हाँ सही तकलीफ़ ई न आहे अरमान असां तकलीफ़नि वारा कम कयूं था हाणे कंहिंजे घर में वेठा आहियूं छा था ॾिसूं भला हाणे हे सफ़ा ज़ियारत कयो क़ुर जी ज़ियारत कयो अखियूं ठरी पवंदियूं हाणे जेतिरी देरि तव्हांखे थी आहे मस्जिद में आया हो एतिरी देरि तव्हांजी नज़र क़ुर में ज़बान बंदि जो खोलियो था त 3 ॻाल्हियूं आहिनि या तकबीर जो नारो या दुरूद शरीफ़ या सुभान अल्लाह हेॾो इहो फ़ाइदो थियो हेॾो अखियूं उहे बि क़ुर खे थियूं ॾिसनि पेर हथ मस्जिद में लो वेठा आहियूं हाणे क़ुर त जेको ॿुधोसीं फ़ाइदो पियो पर असांजा उज़वा घणनि गुनाहनि खां बची पिया साईं नालो छा अथव कहिड़ो बुल्लो साहब ख़ैर मोहम्मद बाबा अल्लाह ॼाणे थो पाण मस्जिद में वेठा आहियूं 100% फ़ाइदो आहे बोली अल्लाह वसाया साहब 100% फ़ाइदो आहे अखियूं बि हिन में कन हिन में ज़बान चुप पई आहे ॻाल्हाए थी त भलो जुमिलो पई ॻाल्हाए हाणे मस्जिद जो क़ुर जो फ़ाइदो थियो या न थियो चओ समूरा पोइ अहिड़ी फ़ाइदे वारी छॾ हितां छड़ो झट खां पोइ जॾहिं ॿाहिरि निकितासीं न हितां ई बिस्मिल्लाह कढ मोबाइल अञा जो खोल त माईअ जो फोटू
वरी जो कोई जो कम हो जाई देती लेती जो अल्लाह करे को खैर से न त हितों सोचींदासीं त हाणे ॿाहिरि निकिरी हिकु नंबर कूड़ हणांसि जो वरी सुभाणे ताईं न ॻाल्हाए ॿाहिरि निकिरण खां पोइ ज़बान आज़ाद अखि आज़ाद कन आज़ाद हथ आज़ाद मस्जिद में अचण सां रब राज़ी थींदो मिठो मुहम्मद रोज़े में राज़ी थींदो सभु इरादो कयो त नमाज़ पढ़ंदासीं आलिमनि तालिबनि सां कचहरी तालिबनि से क़ुरान पढ़ण में तव्हांजो तावन हुजे तबलीग वारा अचनि थांव खोलण न ॾे न मानी वेलो वेलो विरहाए बगिर खाईंदा मस्जिद जा महिमान तोखे दुआ कंदा अॼु पंहिंजे रब खे राज़ी कयो वक़्तु अथव सुभाणे वक़्तु हलियो वेंदो हाय बि वेंदी त हुई बि हली वेंदी भला हाणे तव्हां पंहिंजो दिलि में त मौलवी साहिब वाइज़ त वॾो कयो त हिकु हिकु बंगलो एॾो वॾो ऐं नहरूं कुल 4 बंगलो एॾा वॾा 70 त हिन जूं हूरा पाण तंहिंखां सवाइ नहरूं कुल 4 ख़ल्क़ हेॾी ख़ुदा जी पोइ इन पाणीअ ते माखीअ ते खीर ते लठ लॻंदी जागो था हाणे मंझंदि जो घणो टाइम थियो आहे 2:15 थींदा हूंदा हा हाणे सिज मथे बीठो आहे सफ़ा कंहिं बि माण्हूअ माथेले में घोटकीअ में जरवार में हिते असांजे वली मोहम्मद बुर्रे जे ॻोठ में कंहिं ॿिए माण्हूअ खे चयो आहे त थोरो परे सुरत मां सिज ॾिसां नथा ॻाल्हायो अबा थोरो सुरी त बि यार मां सिज न ॾिठो आहे कलाक ॿ थिया आहिनि मां ॾिसी वठां सॼी दुनिया पई ॾिसे त ॼण सिज आहे मुंहिंजे अॻियां इहो कंहिंजो निज़ाम चओ समूरा हे भी खुदा जो निज़ाम होंदो हर जन्नती पे समझंदो त 4 नहरूं मुंहिंजे आगुर में थियूं हलनि न मोटर न बिजली न बटन न पंहिंजो को लोड शेडिंग छड़ो तुझी दिल चवे पानी त पानी अॻियां वरी उहो ई गिलास तुंहिंजे वात ते इते जो इते ॿ ढुक पीऊं चओ त जेकर खीर पियां त वरी इहो ई खीर वरी ॿ ढुक पी चओ त शराबन तौरा हुजे त वरी इन जो ज़ाइको उहो वरी ॿ ढुक पीऊं चओ त जेकर माखी पियां त वरी इहो ई माखी थी वेंदो ओगराईअ खां पोइ सफ़ा हज़म का दवा का फकी का गोरी का टिकी का शइ बि न हूंदी इहे सभु शयूं तोखे उते रब ॾींदो छड़ो हिते कुझु करे वठ चओ हिते कुझु अधे खे संभालजे बाबा इहो निंड में थी अल्लाह बरकत करे आमीन चओ मस्जिद में निंड ऐं वाइज़ में निंड क़ुरान जे जलसे में इहो सम्झी छॾियो त क़ुरान जी माट इन ते अची वई आहे के मौलवी चिड़ंदा आहिनि माण्हू खे झलींदो आहे त न चिड़ो इन माण्हूअ ते जेको मस्जिद में अचे ऐं अखियूं ॿुटिजी वञनि वाइज़ में इहो इन जी मजबूरी आहे छो त इहो हिन क़ुरान जो असरु आहे सम्झो था न हा होटल ते निंड न ईंदी दुकान ते बि न ईंदी घर में त उहो ई अलाह ख़ैर करे निंड हराम आहिनि उते त उहो ई मामिलो बिगड़ियल आहे अल्लाह करे कंहिंजे घर में अमुन हुजे बाबा मां त पंहिंजी ॻाल्हि थो कयां न मथां तव्हां ॾुख कयो माइट मुंहिंजा बुरड़ा साहिब अल्लाह तव्हांखे सलामत रखे पोइ हिकिड़े पंहिंजे दोस्त सां ॻाल्हि कई को जिगरी यार हुउसि मोल साहिब चई शादी हिकिड़ी आहे पर थोरो लुड़ छुड़ आहे चए ॿकर पोइ इनशाला सुकून थी बि कयईं त जहिड़ो वधी वियो घणी कोशिशि कई पर न थियो जहिड़ो टरियो त सिधो मस्जिद में आयो राति जो टाइम हुजे 9-10 ऊंदहि हुजे मस्जिद में त हिकिड़ो अॻु में सुम्हियो पियो उनखे हिन जो पेर लॻो कहिड़ो आहे चए मां चए सलाम वारी वणियई न उहो हुनजो दोस्त हो चए हूअं पाण ॿई मस्जिद ॾे न ईंदा हुआसीं हाणे कीअं सुम्हिया पिया आहियूं इहो थी 2 शादियुनि जो फ़ाइदो अबा सुकून आहे त चओ अल्लाह जे क़ुरान में आहे चओ समूरा पढ़ंदव बचनि खे पढ़ाईंदव मां त वली मोहम्मद बुर्रे ॻोठ वारनि खे मूं वटि जुमिला ई न आहिनि असां वटि अगरि वाह बुर्रा में तक़रीबई 39 न्याणियूं ऐं पुटड़ा क़ुरान ऐं अरबीअ जा हाफ़िज़ ऐं आलिम थिया अॼु मूंखे हिते ख़बर इहा पई आहे त हिते बि 17 छोकिरा इंशाअल्लाह तयारु आहिनि जेके शमाईअ मिसाल में क़ुरान जा हाफ़िज़ थींदा तव्हांजे दरो दीवार ते ख़ुदा जे रहमत जो मींहुं वसंदो बच्चनि में घरड़नि में रिज़्क़ में अन्न में फसल में बरकतूं थींदियूं जिते क़ुरान पढ़बो आहे
कुरान उहा वॾी हस्ती आहे मुसलमानो जंहिंजे तिलावत लाइ रब नबी पाक खे जागायो या अय्युहल मुज़म्मिल कुमिल लैल इल्ला कलीलन निस्फहु अविल कुस मिनहु कलीला औ ज़िद अलैहि वरत्तिल कुरान तरतीला। रात जो वगड़ो आहे मुंहिंजो मिठो मुहम्मद आराम में आहे जिबरील जी रब्बे जलील वञ मुंहिंजे मुहम्मद जे कदमनि में। सुभान अल्लाह। तव्हांजे अखिड़ियुनि खे थोरो नरम कजे। हाफ़िज़ अल्लाह वसाया हिकिड़ा मके जा काफ़र आया नबी साईं वटि। छा चयऊं? चई साईं तूं हक़ जो नबी आहे, हक़ जो पैगंबर आहे, असां तव्हांखे न पिया मञूं। लूत अलैहिस्सलाम खे न मञूं त ॻोठ जी चकी खजी वई, शोएब अलैहिस्सलाम खे न मञूं त बाहि जो मींहुं वसियो, असां तव्हांखे नथा मञूं, असां ते अज़ाब छो नथो अचे? तवजो आहे? अहिड़ा माण्हू बि गुज़रिया अथव, पर हिन क़ुरान में रब उहा आयत लिखी ऐं क़यामत ताईं हिन उम्मत खे बि रब दिलजाए ॾिनी आहे। अल्लाह से फरमायो मा कान अल्लाहु लियुअज़्ज़िबहुम व अंत फीहिम। मुंहिंजा सोना नबी मां काफ़रनि जी ॻाल्हि ॿुधी, मां रब जे अॻियां देरी कोन्हे जो मके जी चकी हणाया या इन्हनि ते पथरनि जो मींहुं वसाया, पर जंहिं शहर में तूं मुहम्मद हुजे, जंहिं शहर में तूं नबी हुजे, उते कीअं बाहि ऐं अज़ाब मोकिलिबो। असांजो शाइर इस्लाम आहे साईं रफ़ीक अहमद शाह, साईं मोहम्मद शाह अमरोटीअ जो पुटु। सॼा जुमिला त मूंखे यादि न आहिनि, हिकिड़ो ॿ जुमिलो यादि आहे। शाह साहिबु हिकिड़ो मौलूद में लफ़्ज़ चया आहिनि त रब करीम अल्लाह अकबर, गुनाहगार ॾाढा हूं, बदकार ॾाढा हूं, कोताहियूं ॾाढियूं आहिनि, पर तो रब ऐं असां गुनाहगारनि जे विच में हिकु हस्ती आहे जंहिंजो नालो मिठो मुहम्मद आहे। नबीअ खे उम्मत प्यारी आहे, एतिरी औलाद पे अमर खे प्यारी न आहे, एतिरा मुरीद मुर्शिदनि खे प्यारा न आहिनि। ओ वली मोहम्मद बुरड़ो जे ॻोठ जे जलसे मदरसे तालीमुल क़ुरान में आयल हिन इलाके जा गयूर मुसलमानो, असांखे रब पाक उहो नबी ॾिनो जंहिंजे लाइ क़ुरान पियो फरमाए वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन। मा कान मुहम्मदुन अबा अहदिम मिर रिजालिकुम वलाकिन रसूलुल्लाह व खातमन नबिय्यीन। अल्लाह फरमायो सुहिणा असां तोखे जहाननि जे लाइ रहमत करे मोकिलियो आहे। चओ समूरा मिठो मुहम्मद बि रहमत, चओ क़ुरान पाक बि रहमत। ऐं मदरसा छा आहे पुट? जेके हज उमरो करे आया हो हिन जलसे में पिंडाल में वेठा हो, अल्लाह तव्हांखे ॿीहर मोकिले, रहियलनि खे रब वरी मोकिले। जेके उमरो या हज करे आया हो उहो सॼो हथु मथे कयो। जेके हज उमरो करे आया आहिनि अल्लाह रहियलनि खे बि नसीब करे, आमीन। तव्हां मस्जिद नबवीअ में मदीने पाक में विया हूंदव, उते बाबे जिबरील आहे रोज़े अतर सां गॾु, उन जे विच में हिकिड़ो चबूतरो आहे, थलो आहे जंहिंखे सुफ़ा जो थलो सॾिबो आहे। इहो मदीने जो उहो टुकड़ो आहे मस्जिद नबवीअ जो जिते नबी पाक पहिरियों 70 तालिब विहारे उन्हनि खे ही क़ुरान पढ़ायो। ऐं जेकॾहिं ग़लति आया त कंहिं बि आलिम, कंहिं बुज़ुर्ग, कंहिं समझदार खां पुछी ऐं तस्दीक कयो त मुंहिंजे पाक नबीअ इन चबूतरे ते वेही उहे 70 तालिब ग़रीब पढ़ाया जंहिंजे खाइण लाइ ॿकरा ऐं वॾा गोश्त न हुआ, खारकूं ऐं शुहारा। जे खारकूं खपी वेंदियूं त उन खोखड़ियूं चूसींदा हुआ। उते वेही करे मुंहिंजे पाक नबीअ वटि क़ुरान पढ़ियऊं। अॼु उहो क़ुरान 5 शाबान 1442 हिजरी जुमे जे ॾींहुं जामिया मस्जिद वली मोहम्मद बुरड़ो लॻ माथेलो घोटकी तालके जे अंदरि ईअं पढ़ियो पियो वञे ॼण हाणे क़ुरान नाज़िल पियो थिए। इहो कमाल
नालो मिठे मुहम्मद ऐं उन जे पहिरियनि तालिबनि सहाबा जो आहे। हाणे जेकॾहिं कोई त मदरसे में ॿ रुपया ॾिए थो या कुझु दिलि खोले करे ऐं तावन पियो करे त इहो पाण ते रब जो थोरो सम्झे। ऐं जेकॾहिं कंहिंखे कावड़ आहे त मां पंहिंजे तरफ़ां अशी ॾाढ़ी ऐं पटको मेड़ करे उनखे अर्ज़ु पियो कयां त पाण खे थधो रख। हीअ वॾी हस्ती आहे, हिन जो पढ़णु ऐं पढ़ाइणु, हिन खे खोलणु, हिन जा दर खोलणु इहो को मामूली अमल कोन्हे, हीअ वॾो अमल आहे। अलाह उन्हनि खे नसीब कंदो आहे जंहिं ते रब राज़ी थींदो आहे। नबी साईं जागी पिया जिब्रील जी मुंहिंजा आका कीअं अचणु थियो आहे। राति जो सभु सुम्हिया पिया आहिनि, कोई जागे ई कोन पियो। जिब्रील थो चवे मुंहिंजा सोहणा औज़िद अलैहि वरतिल क़ुरान। हाणे मथों कहिड़ो महीनो थो अचे, मुसलनि ते क़ुरान पढ़ाईंदा केरु? जंहिंजे दिलि में सीने में क़ुरान यादि हूंदो। हाणे तव्हीं ॿुधायो त इहो अलाह जो थोरो न आहे जो हिकु हिकु मस्जिद में 5-8 क़ुरान जा ख़तम निकिरनि त रब राज़ी त क़ुरान जे करे थियो आहे न त मुल्क त ॾिसो था हौश में न आहे। मां बयानु कयां न कयां तव्हांखे वधीक मूंखां ख़बर आहे। मूं वटि त न वॾी मोबाइल आहे, इख़बार बि न पढ़ंदा आहियूं, बोझ थींदो आहे तबियत ते। जॾहिं ज़ुल्म जूं ॻाल्हियूं ॿुधंदा आहियूं, नियाणियूं क़तलु थियनि, नियाणियुनि सां ज़ुल्म थियनि, मुल्क होश में न आहे। पर तव्हीं वधीक ॿुधंदा हूंदव। सच ॿुधायो त दुनिया हलण जहिड़ी रही आहे? क़ुरान आहे जंहिंजे करे अलाह से तुंहिंजे कणकनि में, फसलनि में, तुंहिंजे मेहन में खीर, तुंहिंजे ज़मीन में मेवा, अनाज फुटनि पिया, साहु खणो पिया, सिज उभिरे पियो, चंड उभिरे पियो। इहो रब हिन क़ुरान जे करे हलाए थो। अलाह न करे जेकॾहिं इहो आवाज़ु बंदि थी वियो त सॼी दुनिया में तव्हांखे कूक बि ॿुधण में न ईंदी। रब दुनिया खे ईअं वेढ़ींदो जीअं पाण तॾो वेढ़ींदा आहियूं। हाणे तव्हांजी मर्ज़ी आहे, थधो साहु खणे थोरे गरम साहु खणे, मां ॻाल्हि कयूं थो वञा। अज़ीज़ो हुज़ूर फरमायो जिब्रील जी मुंहिंजा आका क़ुरान त पढ़ा मां मुहम्मद, पर ॿुधण वारा त सभु सुम्हियल आहिनि, कोई जागे कोन थो। जिब्रील चयो सोना अॼु मूंखे रब मोकिलियो आहे त क़ुरान मुंहिंजो मुहम्मद पढ़े त मां रब पंहिंजे महबूब जो क़ुरान ॿुधां। मुबारक अथव तव्हां जमायत खे। मूं वटि मां मुंड में चयो जुमिला कोन्हनि, नौजवान वॾे तादाद में वेठा हो। अॼु मां तव्हांखे अर्ज़ु कयूं वञा इहे फेसबुक, टच मोबाइलियूं, नेटियूं इहे घटि कयो, हिन खे वक़्तु वधीक ॾियो। हिन सोणे क़ुरान खे वक़्तु ॾियो, हिन सोणे क़ुरान खे वक़्तु ॾियो, हिन सोणे क़ुरान खे वक़्तु ॾियो। इहे 50-60 हज़ार जी मोबाइल खे धूड़ विझी हिकिड़ी हल्की वठि, बाक़ी पैसा थी त हिन मस्जिदनि, हिन क़ुरान जे मदरसनि में हणी पंहिंजे पाण ते ख़र्चु कर, बचनि ते सजाओ कयो, पंहिंजे पाण खे बाहि में न विझो। अॼु बाहि भड़का थी ॾे, अलाह शल बचाए, आमीन चओ। इन खां वधीक ज़ुल्म आहे जो पुटु पंहिंजे अमड़ खे ॾाटे सां कोई। हा साईं, इन खां वधीक ॿियो कहिड़ो ज़ुल्म आहे? अलाह खां दुआ आहे त रब रहम करे। ऐं कंहिं क़ौम जो नालो ॻोठ जो नथो खणा, पर स्टेज ते वेही कुर्सीअ ते ऐं ज़िमेदारीअ सां हिकिड़ी ॻाल्हि पियो कयां। हिकिड़ो माण्हू मस्जिद मां घड़ियाल लाहिण जे लाइ अंदरि मस्जिद में आयो। घड़ियाल घणे जो थींदो? ॾाकण बि कोन हुई, स्टूल बि कोन हो। ऐं जेकॾहिं कोई दोस्त चवंदो त मां उनखे उहे माण्हू, उहो पेशमाम, उहो ॻोठ, उहा क़ौम ॾसे सघां थो बशर्ते की दिलि में रखे। पर तव्हांखे मुंहिंजे यकीन ईंदो मुंहिंजे ॻाल्हि ते इनशा अल्लाह ताला। उहो माण्हू ॿियो कुझु न ॾिठई, संदुलियूं ऐं क़ुरान रखी करे उन ते चढ़ी ऐं घड़ियाल लाथो। ऐं जीअं लथो त मस्जिद ई मथे, घिटी हेठि मस्जिद जो भराव चलो। हाफ़िज़ साहिब लहण सां हुन जी दीद ख़तमु थी वई। घड़ियाल त वियो हलियो, पर हाणे निकिरे कीअं? पोइ निकिरी फड़फी उन भित ते भित तां जो हेठि घिटी ही न टपो जो ॾिनई त ॿई जॻह भॼी पियासीं। सुबुह जे निमाज़ ते बांगो आयो, उन ॾिठो त को शख़्स पियो आहे। अड़े केरु आहे? चई फलाणो आहे। छा थियो थी? चए बसि कंहिंखे ॿुधाइजांइ न, मूंखों राति ही ॾोह थियो आहे। हाणे तव्हां ॿुधायो त छा घड़ियाल, छा क़ुरान शरीफ़?
मस्जिदनि जूं UPS, मस्जिदनि जूं बैटरियूं, मस्जिदनि जूं प्लेटां, नलका रस्तनि ते हण त गन सूधो नलको कोन्हे, दिलो रखो त दिलो कोन्हे, ढकणी रखो त ढकणी न आहे, गिलास रसे में ॿधो त रसो बि त गिलास बि, कंहिंजी मोटरसाइकिल तां शइ थी किरे त खणी गोथरीअ में सिधो घर खाओ मां वठी आयो आहियां मुल्ह सां घोटकीअ मां। अरमान आहे असांखे केॾो हराम मज़ो ॾिनो आहे। कंहिंजे घर में टपी बकरी कढियूं अचूं, कंहिंजो शेलो कढियूं अचूं, कंहिंजी इज़त में हथ विझूं अचूं, छा तोखे मरणो न आहे? वाइज़ पूरो कंदे मां आख़िरी जुमला पियो चवां, ॾियण वारो केरु आहे? अॼु हे लफ़्ज़ नोट कर, लख रुपया हराम मां कमाए, करोड़ रुपया हराम मां कमाए, पर तोखे ज़िंदगीअ में सुकून बि न मिलंदो ऐं कबर कारी थो करे। जेको तूं हलाल 2 रुपया रखंदे इंशाअल्लाह तुंहिंजा बच्चा बि साले, तुंहिंजो घर बि भलो ऐं रब तोखे रहमत सां जन्नत बि ॾींदो। आहे सभिनी जो इरादो? ॾियण वारो केरु, हलाइण वारो केरु? उन रब दे दर ते अचो, फरमाई इन्नल्लाह हुवर रज़ाक़ु ज़ुल क़ुव्वतिल मतीन। मुंहिंजो वक़्तु वॾो हो पर विच में साईं रहीम बख्श अची वियो। उहो बि आलिम हो, क़ुरान पढ़ी दिलियूं ठारे वियो। पर मुंहिंजी तकरीर अञा जेका करणी हुई, मां जेका आयतूं पढ़ियूं वेठो आहियां क़यामत जे बारे में, उहे अञा मूंखे यादि थियूं कनि पियूं त मां उन्हनि जो बयानु कंदुमि। त 3 त कुझु बि कोन्हनि, नमाज़ बि आहे, मानी बि आहे, जमायत बि वेठी आहे। मां सिर्फ़ु एतिरो अर्ज़ु कयां, अॼु जो ॾींहुं तव्हांजो घणनि कलाकनि जो हूंदो भाऊ? 12 जो। ऐं हिन क़ुरान में लिखियलु आहे त हिकिड़ो उहो ॾींहुं ईंदो जेको 50,000 वरह जो, जंहिंखे ॾींहुं क़यामत जो चइबो आहे। उन ॾींहं जे अज़ाब ऐं पघर खां बचण लाइ अॼु तोखे रब ई क़ुरान ॾिनो आहे। इन क़ुरान जी ख़िदमत कर, इन क़ुरान खे जीअं में जायूं ॾे। इन क़ुरान जो पढ़ंदड़ हिकु तालिब कलात शहर में मानी वतियूं पिया अचनि 15-20 त का नाली ई भिक ते नालो, उन में हिकिड़े तालिब जो पेर लही वियो, किरी पियो। त उन महिल ख़ुदा बख्श ख़ान कलात जो वॾो खान पुराणो उहो गुज़रियो पे। उन जी दीत पई गाॾीअ मां, ड्राइवर खे चई गाॾी बीहार, इन छोकिरे खे खणी अच। ड्राइवर देरि कई, पाण तकिड़ो लही वियो, छोकिरे खे ॿाहिरि कढियईं, उनखे नालीअ जी मिटी पर खणी ऐं पंहिंजे हंज में विहारियईं। छोकिरनि खे चई पुटु तव्हां हलो, कहिड़े मदरसे जाओ? चए मां छोकिरे खे पुॼायां थो, तव्हां हलो। तड़बड़ कराए, कपिड़ा मटराए, बंगुले ते मानी जेका किरी पई उन खां वधीक मानी खणाए ऐं पाण गाॾी काए। चए मां तोखे छॾे अचां, बचनि जहिड़ो आहे, क़ुरान पढ़ंदो आहे? चए हा साईं मां यादि क़ुरान पढ़ंदो आहियां। सुभान अल्लाह। वाहे क़ुरान पाक खे जेको रुमाल वेढ़ियल आहे इहो सुञाणो था? मां सम्झां थो 100 रुपए मीटर बि हे रुमाल न हूंदो जेको क़ुरान खे वेढ़ियल आहे। पर जॾहिं असां क़ुरान खणंदासीं त जाते क़ुरान खे मिठी ॾिबी उते हिन रुमाल खे बि ईंदी। छाजे करे? जो इहो क़ुरान सां गॾियल आहे। ही वर्क हिन पन्ना, तोखे रस्ते में इख़बार जो पन्नो नज़र ईंदो, तुंहिंजे जिस्म ते वार ते बि किविल जे चक जेतिरो इज़ा न, पर जे क़ुरान जो वर्क नज़र आई न, साईं हुजे ॿियो हुजे, जीप झले बि खणंदो त क़ुरान जो वर्क आहे। त पन्नो ऐं कागज़ पर लिखियलु छा अथसि? चओ साईं। हे जेके घुमनि पिया तालिब क़ुरान जा हाफ़िज़, इन्हनि जे सीननि में क़ुरान थी वॾी इन्हनि जी इज़त कंदा कयो। रब नसीब करे, आमीन चओ। पोइ हुन तालिब खे पुॼाए। ख़ुदा बख्श ख़ान जॾहिं सुम्हियो अची, राति जा 2-2.5 हुजनि, मिठे मुहम्मद जी ज़ियारत थियनि। फरमाए ख़ान तूं अॼु मुंहिंजे तालिब क़ुरान वारे खे भाकुर पातो आहे, इज़त कई थी। अल्लाह ॼाणे थो। ख़ान रोई पियो, अखियुनि में पाणी न बीठुसि। असर जो मस्जिद में आयो, अची चईं मूंखे हीअ ख़बर न हुई त को सौदो अहिड़ो सस्तो आहे। अवा क़ुरान रब खे प्यारो आहे, क़ुरान क़यामत ताईं हलंदो। रब तव्हांखे अॾे छॾियो जो रब अॼु तव्हांखे क़ुरान जो इदारो ॾिनो आहे। जंहिं साल खां वठी मां हिते ईंदो आहियां, मां हाफ़िज़ साहिब खे चवंदो आहियां त सही मां कुझु जमायत खे चवां, झलींदो आहे। अलाए हुनजी तबियत अहिड़ी आहे। मां असां पाण त कंदा आहियूं, मुंहिंजो बि मदरसो आहे। हाणे बि 24 तारीख़ दुआ रखी आहे, बुज़ुर्ग ईंदा, जमायत ईंदी,
पर हे ख़बर न आहे न्याणियुनि जहिड़ो पुटु आहे। अरे बाबा ये मस्जिद मदरसो भला सब बुरड़ा भी ॾियनि त ॿिया बि ॾियनि, हिसो कंहिंजो लॻी वञे, नालो कंहिंजो आहे। अॼु बि उहा ई ज़िद हुअसि, पर अॼु मां पंहिंजे तरफ़ां उन्हनि जी ज़िद टोड़े छॾी आहे। ॿीहर घुराए या न घुराए उनजी मर्ज़ी आहे। मां पंहिंजे ॻोठ बुरड़नि जे खां ऐं जेके ॿिया आया हो, जॾहिं 50 मुसाफ़िर तालिब ऐं 3 उस्ताद ऐं कम भी हलंदड़ हुजे, हेॾो बि दर दरियूं मां ॾिसां थो हाल जूं रहियूं पियूं आहिनि, त इन जी मदद अलाह कंदो। नक़द रब तव्हांखे गंज ॾे, जेतिरो बि कंहिं वटि आहे। कणिक लहे थी, कणिक उहा वठि बि हिनखे बंदि कर, पोइ उहा खणण में बि कमु ईंदी। जेका शइ विकिणी उन मां का शइ वरितीसीं उहा बि कमु ईंदी। अधु महीने में लथी या हफ़्ते में लथी। जंहिंजो इरादो